जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब झन बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। अउ आप जम्मो संगवारी मन ला दीपावली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। माँ लक्ष्मी आप मन के हर मनोकामना पूरा करे, आप मन के घर धन धान से भरे रहे। त संगवारी हो, आज मैं हा ब्लॉग सुबह से शूट नहीं करे हवं और आज मैं ड्यूटी भी नहीं गे हवं संगवारी हो। काबर आज दिवाली हरे तो ड्यूटी नहीं गे हन, सुबह से बहुत ज़्यादा काम रहिस हवे। और फिर मैं हा अभी शुरुआत करत हवं, लगभग 8 बज चुके संगवारी हो। अभी हमर घर पूजा वगैरह नहीं हो हवे, अभी पूजा वगैरह होही। तो मैं हा रेडी हो चुके हवं, एक झन अउ रेडी होथे। आज हमन सेम सेम पहिने हन संगवारी हो, बस कलर अलग अलग हे। ओकर ब्लू और व्हाइट हे और मोर गोल्डन और ग्रीन कलर हवे। और ये थोड़ा ना व्हाइट दिखत होही आप मन ला, लेकिन ये थोड़ा गोल्डन टाइप में हवे कलर हा एकर, व्हाइट गोल्डन टाइप के। और मैं कैसे लगत हवं आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। तो ओती पूजा वगैरह चालू होत हे, तो चलो आप मन ला लेके चलत हवं हमर घर के तैयारी कैसे होए। पूरा शूट नहीं कर पाओ संगवारी हो, जब दिया वगैरह जले रहिस त, काबर उतना टाइम मैं खाना वगैरह बनात रहे हवं। आज खाना बनाए के ठेका मोर रहिस हे, तो मैं खाना वगैरह बनावत रहे हवं संगवारी हो। और अभी मैं बाहर के शूट नहीं कर पाऊँ और हमन कैसे कैसे रंगोली डाले आप मन ला दिखाऊँ। चलो बाहर में मस्त वाला, और पूजा के जगह बहुत ज़्यादा सुंदर तैयार करे संगवारी हो। चलो आप मन ला दिखात हवं, तो बने रहो ब्लॉग में, बैक कैमरा दिखात हवं आप मन ला। संगवारी हो, ये दे देख सकत हो हमर घर पूजा के तैयारी हो चुके हे। ये दे पूरा ऊपर से नीचे दिखात हवं आप मन ला। अभी जले नहीं है ना, दीवा नहीं जले है। तो कुछ नहीं का दिखात हवं। ये देखो कितना सुंदर तैयारी करे संगवारी हो, बहुत सुंदर दिखत हे, एकदम लाइटिंग लाइटिंग लगत, अच्छा लगत हे। अब ये दे पूजा के तैयारी करत हे, सब रेडी हो चुके हे। पापा शेरवानी पहिने हे, अब पापा शेरवानी में गिफ्ट करे रहे संगवारी। देखो, अब ये दे मम्मी तैयारी करत हे। दे, अब मोर लुक देखो, मोर कपड़ा। अब एला मैं हा ऑनलाइन से मंगाओ संगवारी हो, जो कि बहुत ही अच्छा हवे, देख सकते हो। एकर फैब्रिक बहुत अच्छा हवे, मतलब कपड़ा एकदम अच्छा क्वालिटी के हवे, बहुत ही अच्छा है संगवारी हो। और एला हमन हा मीशो से मंगा हवन, त आप मन ला अगर मंगाना होही तो मैं नीचे डिस्क्रिप्शन में लिंक डाल दूँ ये कपड़ा के, आप मन हा वहाँ से जाके मंगवा सकते हो संगवारी हो। और चलो फिर बने रहो, आगे दिखाऊँ आप मन ला का कैसे कैसे करे। हाँ, तब तक आप मन ला मैं हा बाहर के रंगोली दिखा देथों संगवारी। एक जगह रंगोली ना दीदी मिटार दे हे पूरा, तिड़ी बिड़ी तिड़ी बिड़ी कर दे हे, देख सकथो। हमर घर के लइका करस्तानी पूरा तिड़ी बिड़ी कर दे हवे। अब यहाँ दे, इंसान ला नींद लगत हे। ये दिवाली थोड़ी मनात हे, नींद लगत हे, ले मोबाइल चला के बैठे हे। अब बाहर देखो, दिया जले रहिस त बहुत सुंदर दिखत रहिस संगवारी हो, कतना सुंदर लगत हे। ए दे मैं इसने नॉर्मल एकन हमन हमेशा नॉर्मल से डालथन सब झन के। दे पहली ओतिक ला दिखाथों, फिर मोला दिखाऊँ, ओतिक मैं नहीं गे हूँ। अब ये देखो कितना प्यारा रंगोली बना हवे, फिनिशिंग बहुत अच्छा है संगवारी हो एकर। और ये हमर घर के रंगोली आप मन देख सकत हो, ये दे शुभ दीपावली। देखो, इस साल मैं थोड़ा अलग यूनिक तरीका से ट्राई करे हूँ। मतलब मैं हमेशा गोल वाले बनात रहे हूँ संगवारी हो, लेकिन ये टाइम मोर मन नहीं करिस हे गोल वाला बनाए के, और हर साल बनात हूँ, सब झन बनात रहिस, इसी करके मैं थोड़ा वो डिजाइन के बना हूँ। कैसे लगत आप मन कमेंट करके बताहू। चलो संगवारी हो, चलथन, यहाँ तैयारी होथे पूजा के, यहाँ हो चुके हे, देख सकत हो पूजा पाठ करत हे बड़े पापा ह। हमें घूमत हन लठंग लठंग, बस काम कुछ नहीं है, लठंग लठंग घूमना। ले लगाना। काला लगा हे, एमा अच्छा दिखत हस, अच्छा दिखत हे कान के हा, अच्छा दिखत कि नहीं दिखत संगवारी हो बताहू आप मन हा कि ये वाला पहिनी त अच्छा दिखी, ये वाला ले दे, मैं भी पहिनी हूँ। ये दे, ये दे, मोरे नया हरे, एकरो नया हरे। ये दोनों बहनी कैसे दिखत हन, कमेंट करके जरूर बताओ। मोर कान के में ऐसने एक ठन अउ हे संगवारी हो, ये दे, लेकिन ये अच्छा दिखी के ओ हा, वो ज़्यादा बेटर लगत मोला, काबर ते एकदम सुंदर से दिखत हे। काला, एक ठन पिन नहीं लगत, जैसे मोर से नहीं लगिस वैसने मोरो में लगे हे संगवारी हो। आप मन ला एक ही दिखात हूँ, ये दे, ये दे, ये दे, थोड़ा सा लगे, आप मन ला दिखत होही ते, नहीं दिखे इसे में। चल दे, दिखाए मोर फुल लुक ला दिखात हूँ। तो देखो संगवारी हो मोर फुल लुक एकदम सुंदर से और मस्त है, मोर घेर भी है बहुत, ये दे अपन देख सकते हो। वेस्टर्न ड्रेस हरे ला कहीं पार्टी वार्टी में जाऊँ तो एकदम नॉर्मल अपन सिंपल सा ड्रेस पहन सकते हो संगवारी, बहुत सुंदर दिखी आप मन। तो एक बार मेरे पिन ला लगान दे संगवारी हो, चल कते का लगा? बीच बीच, हाँ। ये पिन लगत नहीं रहिस, ले देख लगत हे। मोरो म नहीं लगत रहिस संगवारी हो, ले देख लगिस हवे। पूरा दोनों झन ट्विंस लगत हन। हमन ला सब झन इसने ट्विंस ट्विंस हरे इसे कि कथे संगवारी हो। त अउ आप मन बताहू, हमन ट्विंस लगथन कि नहीं लगन? मोला त नहीं लगे कि हमन ट्विंस दिखथन, लेकिन सब झन के कमेंट यही रथे कि अपन दोनों जुड़वा हव का, ये मतलब सब झन बोलथे इसे जुड़वा हव का तुमन हा, इसे करके, लेकिन ऐसे कुछ बात नहीं है संगवारी हो। हमन जुड़वा नहीं हवन, 2 साल के गैप हवे हमर मन के, भले हाइट वगैरह हा सेम हो गए हवे, शकल थोड़ा से मैच होवत हे, अभी बड़े बाढ़बे त हो जाथे, त सब झन कथे इसने कि जुड़वा हवन, लेकिन हमन नो हवन। ए ह त पूरा अलग बिरादरी हरे, हमर बिरादरी नो हरे, वो अलगे दिखथे। ए दे, जाथो ने कोन हरे? त चलो बने रहो ब्लॉग में। बाबू कना मिठाई चोरा के ला ले हे, अपन मिठाई चोरा के ला ले हे, अउ कसी तवल मिठाई जाके लान बेचे। अउ ले ले, आरती ले दिखाता। ओ दे, ओ दे, मिठाई चोरा चोरा के लाना तो हा। एक बुआ मोगे एक लाना। हाँ, दे, सबो झन आवे संगवारी हो, देख सकते हो, हमन कुछ कारणवश नहीं जा सकत हन, आप मन समझत हव चीज ला। त अभी पूजा हो चुके हे वो तरफ के, अब बस ये तरफ पूजा करना बाकी है संगवारी हो। तो चलो पूजा वूजा करथन, अब मिलथन ना थोड़ी ऐसे। जय लक्ष्मी माता। फोटो वोटो खिंचा चुके हैं संगवारी हो, ज्यादा फोटो नहीं खींचन। आप मन ये वाला फोटो जानत हो नहीं, एकर बहुत बड़े कांड हवे संगवारी, ये फोटो के मैं का ही बताओं। मोर होइस का हे कि जब ये फोटो आइस ना, तो मैं आप मन बर एक ठो व्लॉग बनाए रहे हूँ संगवारी हो कि मैं एला कहाँ से बनवा हूँ, कतना में बनवा हूँ, कैसे बनवा हूँ, वो एकदम सरप्राइज वाला रहिस हवे। लेकिन वो व्लॉग मोर से गलती से डिलीट हो चुकिस संगवारी हो, मतलब ना एला ओपन करे के बाद फिर तो नहीं कर सकत रहेन, ओकर वजह से मैं डबल व्लॉग शूट नहीं कर पाहव। लेकिन बहुत अच्छा व्लॉग बने रहिस संगवारी हो, बहुत ही अच्छा, मतलब एकदम मन से बनाए रहे हूँ। व्लॉग डिलीट होइस, मोर इतना अखरिस हे, इतना अखरिस हे, बहुत, मतलब रिस्टोर हो जाही का ऐसे करके खोजों, लेकिन पॉसिबल नहीं रहिस हे। लेकिन ये फोटो ल देख सकते हो संगवारी हो, कैसे बने हे, आप मन कमेंट करके बताओ। बहुत दिन से हमन घर बोलत रहिस हे, ये फोटो निकलवाबो ऐसे करके। तो अभी मम्मी मन के एनिवर्सरी वाला जो रहिस ना, तो ये वाला फोटो में सब झन सेम सेम पहिने रहे, देख सकते हो संगवारी, सब झन सेम सेम पहिने रहे। एकर वजह से मैं फोटो ला निकलवा हूँ संगवारी, और साथ में हमर दादा दादी के भी फोटो डलवा हूँ, देख सकते हो। और मोर दादा हरे, मोर दादी हरे, देख सकते हो आप मन ह, ये दे, एकर फोटो ला डलवा हूँ संगवारी हो। पापा कहिस हे कि फैमिली फोटो डलवा दे, दादा दादी के भी डलवा दे इसे करके, तो फिर मैं ओला भी डलवा हूँ संगवारी हो। तो कैसे लगत हे आप मन ला फोटो कमेंट करके बताओ। अगर प्राइस और मैं कहाँ से बनवाहूँ आप मन ला कभी व्लॉग में बताहूँ संगवारी हो, तो बने रहो, चलो व्लॉग में आगे देखो। ये पूजा चलत हे, देख सकते हो पापा हूम जग देवत हे। और दिया ल कैसे नहीं जला हो? जला नहीं ना। ये देख पूजा उजा करत हे, देख सकते हो। जला दिया ना। आँख में चश्मा पहन के खड़े हे, काबर एला पुस्तक पढ़ना है ना वो। देखो मोर मम्मी के लुक। तो कुछ कहना चाहत हस? हैप्पी दिवाली कर दे। हैप्पी दिवाली संगवारी हो। तो संगवारी, हैप्पी दिवाली। आप मन कैसे कैसे मनाहू, कमेंट करके बताओ संगवारी। अभी पूजा उजा करत हे, दिया जला, आप मन देख सकते हो। धुआं धुआं हो गए पूरा, यहाँ पे हलाकान हो जाबो। आँखी में पड़त हे। देख सकते हो। मोला लाइटिंग अच्छा लगत हे, एकदम सुंदर सी। देख सकते हो। अति हमन हा रील्स बनाए बर खोजत हवन। ये हो हमर घर एक लाइट गोल हो गए हे, पूजा करत हेबे, उसने में लाइट हा गोल हो गए संगवारी हो, का बताबे। बड़ दुख हे रायपुर मा, बड़ दुख हे। ओती पूजा चलत हे, ओती लाइट गोल हो गए, ओती फटाका वटाका फूटत हे। पूजा करत हन, मैंने रील्स बनावत रहे संगवारी हो मैं हा, मतलब मम्मी मन पूजा करत हे, मैं रील्स बनावत रहे। और ये हाल हो चुके हे, लाइट गोल। अउ ये हमर इमरजेंसी लाइट जलत, बस ये पूजा चलत हे, देख सकते हो आप मन। अब आप मन घर कैसे कैसे पूजा करे हो, कमेंट करके बताओ। कतना कन फटाका फोड़हू, कमेंट करके बताओ संगवारी हो। और कहाँ कहाँ जाए प्लान है, ओला कमेंट करके बताओ संगवारी हो। अब मैं व्लॉग कब जाही, वो मोला खुद भी नहीं पता है। कब मैं एडिटिंग है, मैं बड़ा कटासी लगथे संगवारी हो, कहीं घूमना फिरना हो जाथे तो बस जान दे, व्लॉग पड़े हे, पड़े हे, कब जाना है, कब पूरा तिहार निकल जी तब जाही, ऐसे वाला हो जाथे। लेकिन कोशिश करूँ कि बहुत जल्दी व्लॉग डाला आप मन के लिए। चलो संगवारी हो, देखा आप मन हा। फाइनली लाइन आ चुके हवे, लाइट हा। पूजा पाठ के टाइम में घलो गोल हो जाथे। और मोर मेहंदी ल देखो संगवारी हो, देख सकथो, एकदम सुंदर से कलर आहे और उधड़ घलो गे हवे, काबर मैं हा गाड़ी धोए हव, पूरा निरमा पानी में घसड़ डले हव और मोर हाथ जल घलो गे संगवारी हो, फटाका फोड़ा। अब अभी चलो करथन आरती, चलो बने रहो अपन व्लॉग में। मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवता, मैया जी को निस दिन सेवता, हरि विष्णु विधाता, ओम जय लक्ष्मी माता। तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गा। तो देखो, हमर घर पूजा पाठ हो चुके हे, आप मन देख सकथो, जैसे कि एकदम से सुंदर। और रे, हैप्पी दिवाली। देखो, अभी हमर घर सुरसुरी चलात हे। आज मम्मी घलो देख के, दाई, मोर हाथ हा लागिस, वैसे मत कर। उही में नहीं चिपकाते सो। माँ हा सुरसुरी, त माँ हा सुरसुरी जलाथे, दादा, इधर दा, आधा आधा बल में सुरसुरी जलात बिचारी हा। ना वो, डर नहीं लागत हे? जलाए के टाइम कैसे डरावत रहे ता? सुरसुरी जलावत हे। दई, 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 कतना सुंदर मोमेंट हे, एक नंबर। कहा भाई, वो बहिनी ऊपर मया आवत ना बाबू। जय कर बेटी। जय कर, चल चॉकलेट मिलेगा। पहले दादी का जय कर। पैसा इम्पोर्टेंट नहीं है। जय कर, पहले जय कर। खेलना इम्पोर्टेंट है। होती, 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 दादी के, दादी के, दादी के रे, दादी के। चलो। यो, हमन के पूजा पाठ हो चुके हवय, त अभी हमन जावत हन पूरा छत म फटाका फोड़े ला, और सबो झन चल दे, मैं बस बाचे हवं। बात उधर संगवारी, रुक जा, मैं दिखावत हवं आप मन ला। त संगवारी हो, देख सकत हो, यहाँ दिन भौजाई फटाका धरे हव, मैं माथा धरे हवं, अउ काली के हाथ ला जला डरे हवं संगवारी, आप मन ला दिखावत हवं, रुक जा। ए मोर हाथ जल गे हे, अलकरच से। अब मैं नहीं जाऊँ सुबह। त चलो संगवारी हो, चलथन छत। अरे जलावत हे, देखो, देखो, देखो। चुक चुक ले। आप मन ला दिखात हवं। बहुत फटाका फूटा देती होती। ए लो, ए लो, ए लो। ऐसे फटाका फोड़त हे। हाँ। एला सकेलो। वहाँ नोनी सुरसुरी जला। रेवनिया जलावनिया। बैग कर। संगवारी हो, अनारदाना जला। लाइट तो जला। लाइट जलाए बिना तो काम चले। ला ना, ले ना। चकरी फोड़ो। बात कते डहन फोड़े ल गे हे। वहा दे हा। का हरे रे? ये दादा एक साथ अब्बड़, अरे अब्बड़ अकन ला मत फोड़। अरे करहत चकन ला लगा दे हे संगवारी हो। होती हाथ फटाका फूटा। अच्छा होइस, अच्छा होइस। संगवारी, अच्छा होइस, अच्छा होइस। अरे मत फोड़ बहिनी, करहत दम दम बाजी। दादा लगे हे कथे वहा दे, सही में लगे हे। देखो, देखो, चिंगारी दिखत हे। नहीं रे, लगे हे, रहन दे। उसको छेड़ो ना। चलो। कुछ ज्यादा ही बड़े चकरी नहीं है। बहुत ज्यादा बड़े संगवारी हो। ठेठरी असन तो चकरी है एकर। इसका जलवा देखना अभी। अरे जलवा नहीं, हलवा खाएंगे हम लोग, जलवा नहीं करेंगे। अरे मत जा रे। जल गए? लगे है वो? नहीं लगे। एकर रखना होती बर का तो रहे लगा दे। माहौल दो ना, एक कसी धर तो रे ला, धर मैं लगाहूँ। चकरी लगाहूँ, धर। यहाँ ठेठरी बर असन चकरी हो। सुरसुरी बचा रहा हुआ है। का बा? अउ नहीं लगा से नीचे ले। नहीं। ऐसे से रील बनाओ। ऐसे से रील। ऐसे से रील बनाओ। सुरसुरी सब वजन धर के ऐसे से करबो। वहाँ दी। ऐसे। चकरी में कहीं रोल नहीं है, कहीं च असर नहीं करत है। अरे यार, अंदर अंदर में चल दी। ये कैसे बाती वाला हरे का? अरे बाती वाला है। ये बहन, कुछ दूसरा वाला चकरी लाने हे बहिनी। अरे ऐसे गोल गोल पूरा गोल बड़े जन घूमथे दोनों पार। कब घुमा? हाँ, तो मैं तो बस देख, देख, शांति। वाओ। लेकिन एको कन कहीं नहीं दिखा। देखो। हम आहू जात हव। ए संगवारी हो, चकरी लगा जात हव। ए, एक नया चकरी हरे, पहली एकर जो है बाती रहिस हे मोटा। दादा। ओकर बाती मोटा होवत रहिस हे, अब पतला आ गे, तेला हमन अगरबत्ती में जलाथन, ये सस्ता डबल जलत हे। ओती जलाबे प्रियंका, ओती। प्रियंका। अरे, उही में धर के जला ना जल्दी रे। फूटे वाला ना हो रे। एक तो मोर हाथ जले संगवारी हो, ये दे, ये हाथ ह जले हे, अब मैं अउ जराए बर जात हूँ। मस्त चला खाना लेके आ गई। मस्त पिंक पिंक जलथे एकदम सुंदर। अउ अभी देखे लाल लाल, अभी लाल असन दिखत ना, पीला पीला दिखथे। हाय दादा। चलो, वो कर। रुक ना, रुक ना, अभी वो ही जली, जली। वो देख, वो दे, जलत हे, धरत हे, वो दे। हाय। डबल वाला हरे, डबल धमाका। देख के वो। बंद कर दो रे। नोनी फटाका फोड़त हे। हट, उती हट। ए भगवान जाने बहिनी, कौन सा फटाका हरे ते। ए भाग। ए का फटाका हे? अलकरहा ढंग के फटाका, अरे भगवान। पूरा आगी ऐसी एती तेती हो गे दादा, हमन ऊपर जाही कि खात रहे फटाका त पूरा छर्री दर्री हो गे। अलकरहा छर्री दर्री हो गे पूरा या। दादा, करहा छर्री दर्री हो गे। हे भगवान, हे प्रभु, हे जगन्नाथ। चलावत हो। ओकर रहेल धरा बाती ला। धर लिस का वो? हाँ, धर लिस माँ। हट, हट, ये तो आधा डर, आधा वाले सब जरावत हे। ए वाला करहट डर्रावत संगवारी हो। काकर संग गोठिया। काय रे? वो रहू जरावत हे एक ठन। कौन सा हुई इच्छा रे का? ता? ए दादा, ए लक्ष्मी बम जलाथे। लक्ष्मी हरे का? एकेच कन सुरुक ले बाती लगाथे। ये! अउ करहा सुरसुराथे मोर खतरा, कर आवाज खतरनाक होही। जाना तो छन से बाजथे। वाहिद दे हे। चलो संगवारी हो, बने रहो। थन सुरसुरी अउ नाना हवय, आप मन ला दिखात हवं। आगे पूरा देखो। अरे, आँखी चक्कर आ गे। चले तक नहीं। हैप्पी दिवाली डाना। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली संगवारी मन। इही अगरबत्ती अउ इही सुरसुरी में मोर हाथ के आगी लगे रहिसे, अउ मैं आज सुरसुरी में आगी लगात हंव। हैप्पी दिवाली। आप जम्मो संगवारी मन ला दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। काकर हाथ हे, ओगो के हाथ के कागे। संगवारी मन, हमन फोड़ चुके हन पूरा फटाका, सबो झन फोड़ चुके हन संगवारी, आप मन ह देखे हो जैसे कि व्लॉग में। त आज के व्लॉग आप मन ला मोर कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो पसंद आही, लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो संगवारी हो। और हमर मन के दिवाली तो कुछ इस प्रकार के हवे, जो कि हमर मन के लिए बहुत ज़्यादा एंजॉयमेंट रहिस हे। फैमिली वाले मन से सेलिब्रेट करना, छोटे मोटे सेलिब्रेशन करें संगवारी हो। आप मन कैसे कैसे सेलिब्रेट करे हो, ओला कमेंट करके बताहू मोला। अउ मोर वीडियो पसंद आही, लाइक, कमेंट, शेयर कर दू। अउ चैनल में जो नवा हो तो सब्सक्राइब कर लू संगवारी हो। तो संगवारी हो, चलो मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।